आवा हो हम एकरा संग रहबो भतर काटा भर रस्ती पादत गइल बा आए अबे हगे ही गइल बा छिनार यार हमर रोवा तते में करेजा काप गइल बा थर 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 या संग रहन कितना मजा आवेला हो इनी तो कॉले रही अरे कॉले अब जीव हल्का हो गइल सारा साली इतना सरल ठेल ठेल के खिया दी चार चार गो सूला के मार भर गाड़ी एकदम गैस बना देला मार पुई पाए ई केने गइल ना ड्राइवर वो हगे गइल का कहत रहल कि भैया हमरो कबे के गैस बनावता हैं ई लक के आई मौगी हइए नहीं खा मार कहीं सरवा ड्राइवर अबे ना आनन के भाग गइल हां दादा ओ हम केने के बहनी आजकल कराई हो जाता कि हु लेके भाग जाता कनियन के कहां हम आहे पर जाई मुनिया से तौते बानी हिनिए देखल जरूरी बा तावा ना चलो थाक गइनी लेकिन एगो ई रिक्शा वाला ई रास्ता में ना भेटे ना स किसान गांव में बाबूजी हमार दीदिया के बियाह क दे ना भर से कहले कि ए बुचिया पैदल चलत ना गोड़ के चप्पल टूट गेल लेकिन एगो साइकिल वाला ना भेटाला स आए ए दादा हम त ऐसन कुल गांव में बियाह हो त हम त मर जाई यार दूसरी वाली कौन है रे क्या हो कौन हो यारा बा तोरा खाती छोड़ के आई दी हो यार क्या बिलाई सब का रास्ता कटबू देखो हम एगो इंसान है आंख से नहीं खेला तो बिलाई है कि इंसान है यार हमके यार छोड़ दे धोखा दे देला तू कोनिया में लागत रू दुल्हन बाड़ू दथिया मट्टी का बेलू कहां है तू पैदल गाड़ी से ओते छूट गइलू हका दुल्हा वाला गाड़ी पार हो गइल हैं यार से खेला बेला करे खाती आई रही यार वो नहीं धार लाज नहीं खेला यार वो हार गई शादी हो गई तो यार से मिले खातिर बाड़ू हां तब का ए बस वड़िया में एनी बोले ले बन जा तू 76 संदन का तो नाम हो चंदन हो आई हो माई सही में हो मोते को बा देखो हम तो समझाओ तुम तार बाबू ना समझे नहीं तो समझाइबो हमरा तू देखो मार बजे बिया जब कच देना मारा में जो हो हमारे एरिया हो मारे में जैसे जेबू ना लौट के लाश जाइए जैसे लाश 2 गज के लाश हो जाइए जा 2 गज के लाश हो पागल है क्या रे तू बस काट के जाए लगी जैसे अरे भैया ना हमार छोटे छोटे बाल बच्चा बन सो हां हमर लाश खींच बाल तो हमरो बदे यार से का बाल हाय बाल ना लइका फइका बन सो छोटे बाल कहां ले मारो ना ये जे ढोल के कबाब के खा जे बेच जे मुरई हो गाजर हो रोना बैठ के रोना आई धान के चल जैसे गाड़ी होरी अब क्यों ना उतारे गाड़ियों ने खसा कैसे चल जे रुक हमको चुपवाओ हम रोत है त मुंह ना देखलो तू रही तुम चुपवा क यार थूक दे मुंह बाप वो दादा ओय हो बुढ़िया दादा कैसे थूके कला रे खिनारी आई कहां फिर लड़ाई का पता कहां बू हमना कहो यार हो यार नदिया का बेटा दो गलावा नदिया में चल जो गला सुनसान रास्ता में ओए बाबू ये चाची बड़ी हम दुख में बानी भौजी कहां आके फंस गईनी तिले दुल्हा भेटा दे तिले दुल्हन एगो मेहरारू देखल हुए एगो ड्राइवर होई सरवा बताओ का हम गाड़ी बुक कइले रहनी भैया दुल्हा दुल्हन के लिया के छोड़ देगा घर ए बच्चा हम कुछ ना बताई मौगिए लेके भाग गई हम देखनी लेकिन हम ना बताई कैसे को कहले बे तो कि अगर कुछ बताइबो कुछ कहलू तो 2 गज के लाश जाई हमार ए त हमरो के जानत नहीं खु हमर इज्जत चल जी खलिया हम जाब त हम लुगा खोल दे कहता नहीं बीच रास्ता ना हेने गोल बनता ना हेने बीच में फंस गईनी हम तो केने गोल बिया केहू के इज्जत ना दुल्हन वाला से तोरे वाला से हां देखलो भेटा लिया का कहि हे जे कतना दे लातल 2 मिनट बस आगे लड़का ओकरा संगे वही ना अकेला अकेले ये बचवा पागल लागत है पागल बिया पागल नहीं खे उ भागे खातिर पागल होई हां कहते कि यार से मिले तनी ई बात कलसिया हां हम खुद कलसिया मतलब हमर ड्राइवर सही बा ड्राइवर संगे उ नहीं खे भागल ना अकेला भी बच्चा हम कोने कहां तोर कोने दुल्हन में तो कहते कि यार से ओबे लगले जाते कहते बसवाड़ी में बोलैले बा बसवाड़ी में हां हम जा तनी ये बच्चा हम तोहार से ये कहब
कि जीवन में लड़की की जान गल कि यार से मिले थे काहे पीछे पड़ल बा जा घर जा दूसरा बियाह कर ओकर जहां से उठा के ले आइल बानी ना इधर से वही जा ले जाके कचड़ा में ना फेंको फोन करके कहता कि भाग गइल बेटी कैसे भाग? अरे हां नहीं कुछ करा केस कर दिया कैसे तो भलवा हमरा काम आप फसैले बड़ा त गाड़ी एक मिनट दीजिए का हम तो काहे के फंसाई हम खुद फंसल बानी सफा पागल बन सब चलिए यहां से अरे के खांची खेत भर में लेना खरिहानी में आम के बागानी में मुझे अरे हम तारा के देखिए के बाचार गई दी अराउ हो यार आओ ये के अब तो दादी मरे का करतड़ी रे बच्ची का दत कटनी का हमरे रे घोड़ा पर चढ़ा दो घोड़ा पर चढ़ाई जाके चक जा गाबा अरे मर्दे ई का करतिया हो कहां घर दुआर ह हम तो से बहुते प्यार में तू ना के नाम लिखो हमरा से प्यार करेलू रख चेंज योर हाथ योर देखूं ना चलू चले इसका नाम लिखो बस बस ए जे बैठ हम तो से कितना प्यार करें तू का पता बा हमसे हां कहिए तो प्यार कर हलू ऐसे अजे मरियम जात रही मिले याद पता चिंगरू जगह वाले हम भैंस चरावे आइल बनी ए भैंसिया के हमरे भैंसवा न पटैले रहे रिश्ता चले लागल रहे बियाह भई रहे भैंस के करी बकर मकर दिबे चले कहां घर रे अपन घर के आई अपन घर के जाने कहां से आगे मरते हाला चंदन संग ने हां देखो इकरे नेहा वाला अच्छा तो तार नेहा नाम ह हां घर के नाम लिखाई बा मैं पढ़े नहीं जना ता कि शादीशुदा नाम ना लिखवा काहे नाम लिखवा ले बाल मार बियाह का क्या होतड़ू ना भागो रे तारा चलते मीठे खाते हैं कैसे कहते बक बक मेरे बारे में करो का अच्छा भागल बड़ू ना ई मर्दे ई का कहतिया एकर लाजो नहीं खेला ना बोल ले खेला रे का रे चला हम ना जाई चलो चलो घूमला सारे या जाऊ तो से कितना प्यार करी रात कदा दाजबा ए भैया सारवा कंका जब भाग ही के रहल तोहनी के हां तब बियाहवा से पहले ही भाग जाला अरे मर्द हम भगैले नहीं खी आ छई लेके भागतिया अरे दादा तब बात का बा के दर हम एकरा का चिंता नहीं खी कहां घर दुआर है सारवा का लभर को एक ही घर से हुए हैं फरार हम पटना लवत के न जाएंगे ठीक है ए भैया ई पागल सन की लागत एकरा के लिया अरे जल्दी सब घर दर से हुए हैं फरार अब पटना लवत के न जाएंगे ठीक है ठीक होगा जब ले जाके गड़िया में से फेंकेंगे ना तुम्हारे बाप के दुआरिया पर तुरंत ठीक हो जाएगा मैं ले जाऊंगा ऐसन कुल काम मत करो फैशन को भगने हरू के छिनारन काम रखब अरे मर्द भागल ना हिया हमें जा अपन भैंस खोले ले बनी चरतिया होनिया होनिया ले आइल हिया का होता मर्द लिया के जा जल्दी एकरा के कहतिए नीचे जाए के सुना कैसे जान से दो बेचैन बिया सुहागरा त मनैला बिना मर्दे सुहागरा तुम मनावे के बात भतार नहीं खे कहले तू जौन हगे करे ना दाब ले रहती आधा घंटा वही गड़िया मार चुंगचुंगा देल रहती खाली हम सगे हम कुछ काम ना करी ना अबे हम कुंवार न बनी ये सारा कुंवारे मैं मुस्खा के बिलार भइल भगती रहे कुंवारे के चर्चा चलता हां मैं लिया मुस्कान जा, लिया जा। टॉकी तू धन बाड़ू समझ गइलू ऐसे धन बहा जाई हम छोड़ देब तू का सोचले बाड़ू तक वही जा ले जाके ढील वही जा जहाँ काम होई आदमी के समझ गइलू थिएटरो रे तोरो बेच चप खरे खरे बेच चप कितनी पतली वो माल ले बानी समझ गइलू ओ जाए एकर मतलब 10-20 लाख ले ले तिला का ना 8 लाख दे रहे हम सर 8 लाख ना जानी 4 लाख में दूसरा लड़की से बढ़िया से बियाह यही से ना मेहरारू मिलल बे पागल सन की यार वो आई तस मिले ना बदे दो हां हां आइयो जा जा भोसड़ो यार रही त नंबर पहिले ही से रही आज नंबर ले एक बा सुन ले हां देख ला कर तिरिया छिनार से बियाह हमर हो गइल हे भठा ना कहीं हम तू जाना अब तो जिंदगी न रख हो गइल अब काम जानी जाने के बहुत कुछ हम जान गइल लोवा तू रोही के बा लेटिंग में रोबा तू लेटिंग में केनियो ना रो सक लेटिंग में जाके रोईबा के तो कैसन दाम ते लेटरिंगो में ना रोपैबू सुना। ना रोपैबू तू कहीं हम ना रोब रे ए दुल्हा तेरा भतारी यार बाबू ले जाके करा के दवाई करा दे पहले
के तो भसड़ी सुहाग रात के दिन दांत काटे लगी। अरे तो जहर वाला सुई देवाई तो हिया में अरे मर्द तो पाप परी। तो गाड़ी में बैठे ड्राइवर कहां मारे सारा बाबू हो भागल गजब मेहरा रुबिया रे भैया पागल सन की। सरवा आजकल आदमी तिलका लेके आ पागलो लड़की ले अनहरो लड़की ले बियाह कर लेतन। आ रे जबाना